अभी हमर जतका महिला मन, दीदी मन नहाए गे रहिन, लाइन के बार 25 के संख्या में, 30 के संख्या में, 40 के संख्या में। तसने मैं खड़े अकती में रहा, वो तरिया खाड़ाबंद तालाब के घाट हे, ये पंडाल के जस्ट 100 मीटर दूर हा, वो बाबा जी बैठे रहिथे, पेड़ समझ जाओ, 100 मीटर दूर। तो जतका महिला मन दसकरम होत रहिथे, परिवार के मन, इही कना नहाए बर आइन, जैसे आज दसकरम हमर महिला मन गिन, दीदी बहिनी मन, तसने सब्बो महिला मन नहाइन। नहाए के बाद आज भी हमर परंपरा में शामिल हे। रेंगे के बेर सब्बो मन ऐसे पानी के ऊपर पानी ल करत जाथन अउ रेंगत जाथन। जतका महिला मन नहाइन अउ पानी के ऊपर ऐसे पानी ल करके रेंगत गिन, अचानक 100 मीटर दूर में बैठे गुरु घासीदास के नजर ह वो महिला मन ऊपर पड़िस। वो घटना ल देखिस, पानी के ऊपर ऐसे पानी ल करिस अउ नमस्कार करके सब्बो मन रेंगिन। सब महिला मन नहा के चल दिन जी। तो बाबा जी के अंतरात्मा में एक प्रश्न पैदा होगा, वो अपने आप में खो गया। ये सब जगह लेके कि महिला मन आइन, नहाइन, कपड़ा धोइन, साबुन चुपड़ी सब करिन, लेकिन रेंगे के बेर ये पानी के ऊपर ऐसे पानी ल डालिस अउ नमस्कार करके रेंगिस, ये चीज ओला विचलित कर दिस, ओकर जमीर ला। अब वो एकर सवाल ढूंढे में खोए खोए 15-20 मिनट बीती। तो जैसे अभी महिला मन आइस हे, त पुरुष मन घलो जाबो। आज भी हवय ना परंपरा में शामिल जी सबो। तसने वही घाट में वही दसकरम होत रहिस, ते मन के पुरुष वर्ग मन घलो नहाए बर आइन। तय दानी बाबा जी गौर से देखिस, ए मन कैसे करथे करथे। पूरा हम अपन दिमाग ला वो तरिया के घाट में लगाइस। तो जतका पुरुष मन आइन नहाइन, ए दे हमर सामने में बैठे हमर बाबा मन, कम से कम 75-80 साल नहीं होत होही, 60 से तो ऊपर होही। असने दू झन व्यक्ति मन नहा के रेंगे के बेर उहू मन पानी के ऊपर ऐसे पानी ल करिस, अउ ऐसे नमस्कार करके रेंगिहा कहिस ना, तो बाबा जी अपने आप ला नहीं रोक सकिस। वो 100 मीटर दूर में बैठे रहिस, तेही में रहिस। सारंगढ़ के खाड़ाबंद तालाब में, जेमेर डोकरा मन नहाइन ती। अब पूछथे, "हगा, मैं अजनबी आदमी हूँ, मैं बहुत दूर से आत हूँ, मोला विचलित करत करत।" अब ओकर जब तक उत्तर नहीं मिले, तब शायद मोर दिमाग ह सोचत होला बार बार। तो मैं निवेदन करत हूँ कि एकर मतलब का हे, तेला मैं जानना चाहत हूँ आप मन से। तो का के मतलब कि आप मन ये सी सी करत हे, काय जी मास्टर? वो बाजत हे सी सी गोठियाए में, देखा तो। कहिस कि अभी कुछ समय पहले एक अन महिला मन घलो नहाए बर आए रहे अउ रेंगे के बेर पानी के ऊपर पानी ल डालिस। अउ ए दू झन बाबा मन पानी के ऊपर पानी ल अइसे करे हे, तो मैं अपने आप ला रोक नहीं सके, तो ओतके दूर ला के आप मन मैं पूछा था, भाई, मैं मेहमान हूँ, दूर से आए हूँ। तो एक